हाँ जी, कैसे करत हव? बहुत ज्यादा मोर तबीयत खराब हे। मैं कैसे करंव, घर में पैसा कौड़ी भी नहीं हे। अब पूरा गहना गिरवी सब गिरवी रख डाले हंव। कहाँ ले पैसा लावंव जी, बतावा। चिंता मत करा तू, हाँ, मैं हवंव। एक बार मैं दाई करा जाके पूछंव, त आथंव, ठीक हे? हाँ जी। हाँ, हाँ, जा ना, जा ना। देखा ना, दाई, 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 दाई। का हे बेटी? घर में पैसा कौड़ी नहीं, मैं का करंव, तबीयत पूरा खराब हो गे हे। हाँ बेटी, सब ल महूं जानत हंव। अब बेटा के तबीयत ह आरामेच नहीं होवत हे। अब कर्जा बोड़ी कर करके खेतो ह गहना धरा गे। अब साहूकार में जात हन त अपने मुंह खरा शरम असन नहीं लगथे। अभी एक ठी कर्जा ल छूटे नहीं हे। फेर आए पैसा बर कहिके मुंह काला मोरही बेटी, त वइसे झन मांगबे। जा बेटी, अब सलाह लेथस, महूं हवंव बेटी, सियान हवंव, मैं रास्ता बताहां तोला। त कहिबे, अब ए साहूकार मोला पैसा दे देवा, त कुछ बोलही ना बेटी, त पहिली के ला नहीं दे हवंव कहिके, तभी नहीं होथे त नहीं देथन, त एक ठी हमन सोझे म नहीं लेवत हन। हमर घर हे, तेला गहना धर देवा, ले लेवा, हमला पैसा दे देवा, हमला हमर पति ला बचाए बर ददा, ओकर जीवन ला बचा देवा ददा। हाथ पैर जोड़े कोई जोड़ लहा। ओइसने कहिबे बेटी, अउ ना, देहे न जतका रख दिही, तेतका धर के आ जाबे। हाँ। अब लेबो बेटी, अब बेटा परे हे, त हमर खाना पीना घलो त हराम हो गे हवय। त जी जाही दुनिया म, त हमला पोस ले, भीख मांग के जी जाबो बेटी। घर खेत ला नहीं देखन, जा बेटा, बचाबो बेटा, जा बेटा, साहूकार घर जा, मांग के लाबे, जा, जा बेटी, जा। का करंव, घर बस बचे हे, घरे बस ला गिरवी धरे पड़ही, का पता का बोलत हे। साहूकार भैया, साहूकार भैया। आवा जी, कोन ह? अंदर आवा। बतावा, तैं हस? हाँ। अब का समस्या बतावा। भैया, मैं तो पैसा बर आए रहेंव। अच्छा। मोर पति के तबीयत ठीके नहीं होथे। अउ तैं जानबे करत हस, पूरा घर गिरवी रखा गे हे, घरे बस बचे एक ठा। तो तुमन के पिछला पैसा तो पटे नहीं है, तो मैं ला कहाँ ले दूँ पैसा, बतावा तुमन? तुम्हारा खेत गिरवी है, गहना गिरवी है, सब चीज गिरवी, अब का बचे तुम्हारे, सो बतावा। घरे एक ठा बस बचे हे, वही ला बस थोड़ा सा देख लेवा ना। मतलब मूल ले ज्यादा तुम्हारा ब्याज बढ़ गे, कहाँ ले दिया तुमन पैसा, कहाँ ले पटावा, बता। एक काम करा, अपन सास दोनों शाम के आ जाओ तुमन। हाँ। ओकर से बातचीत भी हो जाही, स्टाम्प अंगूठा भी लगा ली, अउ पैसा फिर दूहूं ओला। कैसे दी, का दी, तुम्हारे सास निर्णय कर लेवा, ओकर बाद शाम के दोनों कोई आ जाओ। ठीक है? हाँ, साहूकार भैया जावत हन, बहुत बहुत मेहरबानी होइसे। ठीक है, जाओ। दाई, दाई। आ बेटी। मैं साहूकार भैया ले बात करके आए हंव पैसा बर। बैठ तो, बैठ तो, का कहिस बेटा? वो बोलिस हे जाके दे दहा, पिछला नहीं चुके हे। तो मैं कैसे देवंव बतावा कहत हे। तो बोले घर बस बचे हे, वही बस ला थोड़ा रख लेवा कहे हंव। तो मान तो गे हे। मान गे। हाँ। ठीक है बेटी, अब कैसनो करके बचाबो बेटा ला तो बनही। कैसे करंव दाई, अब समझ नहीं आथे। तो का कहिस हे वो, हाँ, मोनू ला कहत रहिस हे। हाँ। अपन अम्मा लेके आ जाबे तो आज दे दहा कहिस हे। चल ठीक है बेटा, चल, जाबो बेटी। चल बेटा। नहीं घर आए। हाँ, चल, चल, चल। अब मैं फर आज नहीं है बेटी, पहली आवत रहे। उनकर पिताजी हरे से त आत रहे, महूं हमर जुन्ना साहूकार है वो। आ दाई, बैठ। हाँ, हाँ, दादा। बैठा। बैठ। बतावा जी, समस्या दाई अपन तुमन। वही समस्या है, बेटा ह तो खटिया भर परे हे दादा। अच्छा। अतेक दवाई पानी ल कर डरेंव, आरामे नहीं होवत हे। खेतो ला गहना धर डारेंव, ऐसे आऊ रहिस हे लुट मुट गहना। तुम्हार सब सामान दे, तुम्हारे में भरे गहना, पूरा सब चीज गिरवी कागज चाहिए। हाँ। अरे, अब तुमन काकर मत के पैसा ले आए मोर से बताओ। मैं एकर बर आए दादा, अब तो ओतका कन तो तुहर ले डारे हंव, मैं नहीं कहा तुम्हारे के जितना कागज लिखा पड़े, मोर बक्सा में पड़े सब। हाँ, अरे ठीक है। बतावा। तो मोर घर ला गहना धर लेवा अब। घर ला गहना। घर ला गहना धर, बेटा मोला बचाना है दादा। ओकर बाद सब पैसा मोला मिली वापस। हाँ, तो सब वो घर में लिखा पढ़ी करिहा, जेतना लगे हे तेकर मूर ब्याज, पहिली के पैसा के मूर ब्याज, सब ला पटा लेहंव, मोर हिम्मत रही तो पटा लेहंव, तेरे दिन घर में मैं रहिहंव। चाबी ला मोला देहा वही दिन। ठीक है ना दाई। अभी मैं कोनो के कुंदरा म रहि जाहूँ, फेर मोर बेटा ला बचा दे दादा। देख दाई, मैं साहूकार हूँ। हाँ। मैं तो पैसा लिए बिना तुमन ला नहीं छोड़ंव, तुम्हर पूरा के मैं देहूँ दादा, हाँ। जबान शुरू ले हमन देवत आवत हन, हम अपन जबान ला नहीं और बहू ला बोल के भेजे हन हमन। हाँ। कि दाई ला लेके आबे तो दूहूँ पैसा मैं। हाँ। ठीक है। हाँ, ले देवा, देवा दादा। कत्ता पैसा चाहिए तोला, बता दे। हैं? कत्ता चाहिए पैसा? मोला भी 10,000 दे देवा। 10,000 दे दो। हाँ। स्टाम्प में तुमन ला ना अंगूठा लगाए पड़ही तोला। हाँ, मैं लगाहूँ। ठीक है। काबर 10,000 मैं अभी लेगहूँ ना, ए, मोर स्टाम्प में अंगूठा लगा, हाँ। तोर घर में शाम तक पैसा पहुंच जाही। सब मोला मूल ब्याज सहित चाहिए दाई वापस। हाँ, हाँ, दे, अंगूठा तो लगा, ओकर बाद जा। हाँ। ते लाओ रे, तो ला, ते तो पेन के ले कर तो कागज दिया तो नहीं ला। एमा लगा स्टाम्प में तो। हाँ। दे ना, सोच। ए में लगा तो अंगूठा। ए में, हाँ, ए में लगा। ए रे। ठीक है। हाँ। ठीक, आप भी लगा। तहूँ लगा। तहूँ लगा। ठीक? हाँ। शाम तक तोला 10,000 मिल जाही, कागज रखत हूँ। हाँ। ठीक है? हाँ, एमा हाँ। सब कागज पड़े पिछला। हाँ। हमर मूल ब्याज सब सही है दाई। हाँ दादा, हाँ, ठीक है? देहा, हाँ, देहा चे, देहा चे पैसा ला। मैं कभू ककरो नहीं बिगाड़े तो तुंहर नहीं बिगाड़ंव दादा, मोर बेटा के जीवन में साहूकार त जानत हस। हाँ, हाँ, हमन शुरू ले लेगत हन दादा, कंगे मारे मना। तो सब चीज तुम्हर से गिरवी है, अब तो घरो गिरवी हो गया, तुम्हर कुछ नहीं है। हाँ। जावा, तुम्हर से पैसा पहुंच जाही, मूल ब्याज सहित मोला 10,000 के पैसा चाहिए। हाँ। ठीक है? हाँ। हाँ, ठीक है दाई। हाँ, नमस्ते। हाँ, दादा। का बात है दाई, कइसे मुड़ ला धर के बइठे है? यार, नंबर से कॉल आता है इसमें। का बतावंव बेटा, बेटा खटिया भर परे हवय। अतका न कर्जा बोड़ी करके सूजी पानी देवा डारे हंव, खेत ला गहना धर डारे हंव। अउ अइसे चिल्हर पैसा ले डारे हंव, गहना रहिसे दू चार ठी तेनो बेच डारे हंव। हाँ। आरामे नहीं होवत हे। आज एदे गहना, ओदे खेत घर ला गहना धरे हंव। हाँ। अब फेर सूजी पानी देवाहूँ। अब बने नहीं होवत हे, कइसे करंव? अतना चीज कर डारे दाई। हाँ। त मोर एक ठो बात अउ सुन ले। हाँ। हमन पेंडरी तालाब गे रहेन। हाँ। मुंगेली गे। हाँ। त ओमा ना भारी शक्ति हे कहिथे। हाँ। हाँ। त ओमा जाके एक घा देखा। हाँ। हाँ। अउ काय लगथे त बेटा उहाँ? काहे नहीं लगय दाई? हाँ। दू ठिक नरियर लगथे। हाँ। एक ठोक ला फेंकथे, तरिया एक ठोक, हाँ, अउ एक ठोक ला फोड़थे। हाँ। हाँ। अउ ओमा नहा नुहा के आथे। हाँ। हाँ। हाँ, ले ठीक हे त। हाँ, जाके देखबे दाई, हाँ, हाँ। अतना अतना कर्जा कर डरे। हाँ। एक घाव देख ले। हाँ, हाँ, दादा, हाँ, हाँ, हाँ। लागिस बेटा, तो कुछ कहत हो? बुखार ठीक नहीं होवत हे, इतना मन का करंव, पता नहीं। अब बहुत हो गया। पैसा कौड़ी तो मतलब अब थोड़ा बहुत बाँचे बाँचे तो को जान दादा। अब वो डॉक्टर के काल बनवा रहे हैं। अब वो सूजी लगा के गए हे, गोली दवा दे के गए हे, टॉनिक बोतल दे के गए हे, आरामे नहीं लागत हे कहत हे। त दे बाबू मोला बताइस, एक ठन कहा बताइस, वो बढ़िया बेटी, बड़ा सुंदर लगिस हवय। कहाँ? ओ पड़ी तालाब कहिस हे, मुंगेली में हे। अब्बड़ आदमी जाथे कथे, अउ सर्दिया में वो तालाब में वो नहाथे, जेन दर्द लेके जाथे वो आरामे होके आथे कहिस हे। त काय लगथे कहे, हाँ, त कथे नहीं लगे कुछु कहिस हे। दू ठी नरियर भर लगही, एक ठी नहाही अउ नहा के एक ठी नरियर ला तालाब म फेंकही, अउ एक ठी नरियर ला फोरही, अउ फोर के ओने दू एक झन ला प्रसाद बांटथे थोर थोर, त अउ प्रसाद ला धर के आहय। अउ जेकर अतकहा ले तो पानी ले लाथे ओही म ले, जे नइ सकय जाए बर तेला, पानी ले लाथे, उहाँ ले माटी ले लाथे, घर म लमा देथे ओही माटी ले लगा के, अउ का कथे, पानी ला छींच देथे, आराम हो जाथे कथे। त अइसना बात हे त मैं जाहूँ अपन सुहाग के कारण, तो बेटा के कारण मैं जाहूँ, मैं किरा सपटा जाहूँ पर जाहूँ। हाँ बेटी, जा एक ठे आओ, कोई का दुख सही ले बेटी। ए दाई, मैं बिहनिया ले निकलहूँ। हाँ। पेंडरी तरफ जाहूँ, भले मोला कुछ होवय, चाहे मैं मरंव कि कुछ होवय, पर मैं अपन पति ला बचाहूँ। हाँ बेटा, धन भाग बेटी, अइसना बहुत बात हो, बचा दाई, तोर सुहाग ला हो, बचा डर दाई। तैं अपन जिंदगी का नया ढंग से तैं शुरुआत कर। अरे जी, काहे ऐसे बोलत हो, बतावा ना। मोर तबीयत दिन ब दिन गड़बड़ात जाथे, अउ बहुत तो इलाज करवा डरेंव। अब देखत हस, सब खेत खार सब गिरवी तको होगे मोर करा। ओ, कुछु गिरवी रखा जाए, मैं नहीं। परंतु ये घर भर के बचा ले हा, फिर तुहर का थे घर, ये बता। नहीं, मैं कैसे रइहूँ बताओ तो, हैं, तुम लोग कुछ हो जाए, मैं कैसे रइहूँ? और सब ठीक हो जाए पगली, तैं एक बार मुस्कुरा दे अपन। नहीं, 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 ठीक हो जाहा, मैं नहीं होगा। अरे वो ठीक है, आशा नहीं है पगली। आशा की बात नहीं है, मैं ठीक करके रइहूँ ना। गुरु बाबा के महिमा भारी हे, बेड़ी तालाब के निर्मल पानी। गुरु बाबा के महिमा भारी हे, बेड़ी तालाब के निर्मल पानी। तन ला धो लव गा, तुमन तन ला धो लव गा। तन के दूर हो जाही बीमारी, डुबकी लगा लव गा। तन के दूर हो जाही बीमारी, सुघर नहा लव गा। गुरु बाबा के महिमा भारी हे, बेड़ी तालाब के निर्मल पानी। गुरु बाबा के महिमा भारी हे, बेड़ी तालाब के निर्मल पानी। तन ला धो लव गा, तुमन तन ला धो लव गा। तन के दूर हो जाही बीमारी, डुबकी लगा लव गा। तन के दूर हो जाही बीमारी, सुघर नहा लव गा। उहाँ के माटी ह चंदन बरोबर, महर महर ममहावत हे। नर नारी सब मिलजुल के दर्शन बर उहाँ जावत हे। नर नारी सब मिलजुल के दर्शन बर उहाँ जावत हे। उहाँ के माटी ह चंदन बरोबर, महर महर ममहावत हे। नर नारी सब मिलजुल के दर्शन बर उहाँ जावत हे। नर नारी सब मिलजुल के दर्शन बर उहाँ। दाई, दाई, यहाँ के दाई, अब ठीक हो जाही, मोर पति ह ठीक हो जाही। बढ़िया हे बेटा। हाँ, अब्बड़ आदमी, अब्बड़ आदमी, सब अपन बिनती लेके गे रिहिस हे। हाँ। अउ पूरा, पूरा सत्कार हे खाली। हाँ। हाँ, अब मोर पति ठीक हो जाही ना दाई? हाँ बेटा, अब ओकरे महिमा हे बेटा। अब बताए अनुसार म ले, अभी ना बाबू के ना कैसे कर बतावा? हाँ। त गोड़ हाथ धो। हाँ। अउ धो के ना, वो माटी के लाहे तेकर थोड़ा कैसे चुपर के ऊपर दे हाथ में, हैं? हाँ। अउ चुपर के ये पानी ला अतका ना गिलास में करके ओला पियाबे, अउ पिया के एमा के अउ पानी ला ओकर गोड़ हाथ में से चुपर दे। हाँ। हैं? हाँ। हाँ, ये धर, ये पानी ला। अउ माटी ला धर। अउ त ले जा, त गोड़ हाथ को पहले धो। हाँ। अउ बाबू के त वैसे करबे, आ जा ना। हाँ। हाँ, जा बेटा, जा। ओ हीरा राम अब हो। ए जी, मैं आ गया। अब देख, लगता ठीक हो जाती। अरे, कहाँ कहाँ के दवाई, कहाँ कहाँ के मेडिसिन खाओ, अरे राम। अरे, कहाँ के दवाई? पेंदी तालाब के। अब देखबे त ठीक हो जाबे। उहाँ के माटी ह चंदन बरोबर, महर महर ममहावत हे। नर नारी सब मिलजुल के दर्शन बर उहाँ जावत हे। नर नारी सब मिलजुल के दर्शन बर उहाँ जावत हे। अरे नहीं हो रहा, वो से कुछ नहीं हो रहा है। देख, आराम कर। राखे रइहौं अंतस म दाना फूल रे संगी, झुलबो झुलना रे झूल। राखे रहिहौं अंतस म दौना फूल रे संगी, झुलबो झुलना रे झूल। चलो, खाना वाना बनाहूँ अब मैं। नंदनी, ए नंदनी। हाँ जी। ठीक हो गई क्या? अरे, वो पहली से बहुत अच्छा लगत हे। दाई। ओ। आओ तो। का बेटी? देख तो, तोर बेटा ठीक हो गे। ये दादा, कैसे बेटा? बढ़िया लागिस का बेटा? अरे, अच्छा लगत हे दाई। लगत हे? हाँ, बहुत अच्छा। कहाँ के दवाई ये करे हा? अब बड़ दुख हो गे बेटा। ना बेटा, तोर बाबू ह महू ला बताइस हे, त मैं अब मोर दिमाग में आइस बेटा, त एकर तीर बात करे हँव, त तोर पत्नी ह ना, अते दुख भोगे हे गा, कांटा खूंटी बिना चप्पल के करे से। कहाँ गे रहिस दाई? पेड़ी तालाब। कैसे का? मुंगेली ना। ओ का, काय तालाब, का चीज हे कुछु? ओ ह सतनामी मन के तरिया कथे, बहुत सत्यन म देवता हे कहाथे। उही तालाब म। कैसे दाई? अउ खर्चा उर्चा कुछु नहीं होइस हे बेटा, जउन दुख लेके जाबे ना, ओमा नहाबे, ओमा के माटी ला चुपरबे, अउ एक ठी नरियर ला फेंकबे, अउ अतका न पानी ला ओमा के पीबे, अउ पी के तहाँ एक ठी नरियर ला फोर के, दू एक झन ला प्रसाद बांट के, ओमा प्रसाद धर के घर आबे, त घर म खाबे ओ प्रसाद ला। अउ 300 बार जाए ला पड़ही। 300 बार जाए ला? हाँ। नहीं, 100 बार तो नहीं सके। सुन ना, 100 बार तो नहीं सकिस हे गए। तेले लाइस हे। अब सब जाबे ना जाए ला। अब चल देखो दाई। हाँ, तो स्वयं जात हूँ बेटा नहाबे, अउ माटी चुपरबे, नरियर फेंकबे, अउ तब उहाँ आराम में देख कतका झन उसने होए। अब भारी मेला बेटा कथे, माता दाई के कहे बिल्कुल जाबो दाई, वो इसना पत्नी सब ल देवय दाई, काहे? ये आज नहीं रहितिस त हाँ। वो का होतिस? ता बेटा, बहुत बिल्कुल दाई, मैं तुम्हारा संग दाई, अउ इसना हमारे हाँ, हाँ, बेटा, अरे बढ़िया। चल, बेटा, बढ़िया। हे पेड़ी तालाब के निर्मल पानी, गुरु बाबा के महिमा भारी। हे पेड़ी तालाब के निर्मल पानी, तन ला धो लव गा, तुमन तन ला धो लव गा।